नानमुन सस्ता वाला अगर आप मन दवाई मारहू जैसे कि, त काम नहीं करे। कर लिस त किस्मत है आप मन के। काहे कि मैं बहुत दवाई मारे हूँ, प्रोफेनोफास किथे तेला ला के रखे हूँ बड़े जन, ओमे कोई काम नहीं करिस। ओकर बाद 1 किलो सेवई इमामेक्टिन, ओला लाए हूँ, कुछ काम नहीं करिस। ओकर बाद गरुड़ आथे, ठीक है, गरुड़ नाम के, आंधी नाम के, मैं पूछ पूछ के भैया एला डालना है। ओकर बाद का किथे हेल तक मारे हूँ, धान में मारथे का किथे गा 505 ला, अउ तभो नहीं मरिस। ओकर बाद कोनो किथे 505 में सेवई मिला, अउ जेन भी दवाई मारे हूँ ओवरडोज मारे हूँ, मतलब जतका जैसे कि 10 ml डालना है ना, 15 ml डाले हूँ, 20 ml डाले हूँ कि मरही तो कि, मगर नहीं मरिस। लगभग अभी ना मोर सबो भिंडी में फूल आ गए हे, दे देखो, ये दे अंदर में फूल आ गए हे। तो मैं अभी जावत हूँ बीच में, जहाँ पास कीड़ा दिखाना है आप मन ला, का का कीड़ा हवय। ये देखो, ये दे सब चिपक जाथे, तितली नहीं बचे, भूसड़ी नहीं बचे। ये दे तो फायदा अच्छा होसे। तो मैं हा का दवाई मारे हव, एखर बारे में आप मन ला एमे स्क्रीन में मतलब डाल दूहूँ, दवाई के फोटो डाल दूहूँ और दवाई के नाम डाल दूहूँ। और वो दवाई आए रहिस हे 10 से हे के, 10 स्प्रेयर बनही तो 15 लीटर के टंकी में, और 1600 रुपया का आए रहिस हे। वैसे 1600 महंगा हे हमर किसान मन बर, काबर कि हम भिंडी कम एरिया में लगाए हन और 1600 रुपया के दवाई डालबो तो ओतका होवय तक नहीं। मगर परेशान हो गए रहेन कि बचाना है एला पेड़ ला, फर भी कहीं कहीं पे लग गए, तो बचाना है, काबर कि छोटे मोटे दवाई मन तो कोई काम नहीं करत हे, देख डरे रहे। तो 1600 रुपया के दवाई लाएन, एक के स्प्रेयर मारे हन, आज पांचवा दिन है दवाई मारे के बाद, एक भी कीड़ा अभी तक नहीं है। अब हो सकी न त कल छठवा दिन है, एक हफ्ता मारे ल के है, मगर छठवा दिन है, काबर कि परसों के बाद तिहार स्टार्ट है, तो एक बेर अउ दवाई मार देबो। ये हमर लहसुन है अउ धनिया है तीरे तीर में, दे इसने मांदा मन में वहू तैयार होल धर ले है। अउ इती बर बरबट्टी भी देखावत हव आप मन ला, बरबट्टी भी सक्सेस होल धर ले है। त संगवारी हो, कभी भी आप मन ह ना गोभी कीड़ा है, बरबट्टी कीड़ा है, भिंडी कीड़ा है, अगर ए मन नहीं जावत है ना, वो दवाई ना आप मन एक बार यूज करहू बाबू पानी पलवाते में। हमन ला दिमाग नहीं इजगा, हमन बरबट्टी ल काटबो, रखबो नहीं करन कि दे, नहीं त बरबट्टी ल ना 3-3 फीट रखे रहितेन ना, तो नार वाला सेमी लातेन, ओला अच्छा चढ़ जतिस। बरबट्टी सबो जामे हे एक नंबर। ये देख सकथो, लाइन से लाइन आप मन ला दिखत होही। का काटत हे? हाँ, हाँ, तो वही दवाई मार दो, वो में कीरा आगे कहाथे, वो बरबट्टी के पेड़ मन ला काटत हे। अउ कीरा तक अटैक हे, हुमन में बरबट्टी ला जानत हो, नानक रहिथे, तभे खाए के चालू कर देथे। ये दे, देखत हे। कहाँ हे माँ, देखा मोला। इती बर संगवारी हो, दू मांदा म बोए हन, अउ उती बर ना एक मांदा म बोए हे। एला हमन बोए रहेन, दोनों पार लगाए हन बरबट्टी ला, नार वाला नो हे भाई, ओखर सेती। एमन देखा, मोला देखा का कीरा हे। मार डरे। काला काटे हे गा? हाँ। ये दीदी इसने काटत हे दे। यही में से वहाँ काली के दवाई मार डरे हे, 19-19 मारिस हे, अउ एमे वही। कीरा करिया करिया। मर गए ना? मर गए त कुत्थे मा। चल ठीक, हाँ, ये दे। ये जियत हे। एमन बाबू नहीं मरे, ए हा उही दवाई से मरही। हाँ। ये उही दवाई हे जेन हा हमर एहे में हे, मरबे नहीं करे, सांवर कीरा किथन तेन, नान नान हे त बड़े बड़े भी होही। एक बेर त वो दवाई ले एक स्प्रेयर ना। हाँ। हट तो, हट तो, हट तो। हाँ। हाव, हाव, हाव। ये दे। ये दे। नान, पूरा नान। हागत हे। कोई बात नहीं, वो दवाई ल मारे ल लगही। उही दवाई के अलावा ना कोनो दवाई में नहीं रुक सके। ऐसे अउ सिराही त अउ लाबो एक बेर, मगर बचाना बहुत जरूरी हे। तो ये हे संगवारी हो आज के हमर ब्लॉग। तो हमर वीडियो कैसे लगिस आप मन कमेंट करके बताहू। वो वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो लाइक करहू। कोई सलाह होही, कोई सुझाव होही बरबट्टी के बारे में, सेमी के बारे में, भिंडी के बारे में, त अउ बतावत रहे करो। मैं पूछते रहिथंव हमेशा, मैं कभी भी नहीं बताए हूँ कि एला ये करो, काबर मोला जानकारी नहीं है। मोला जेन जानकारी रहिथे ओला मैं बतात जाता हूँ कि ये दिन भिंडी लगाता हूँ, ये दिन बरबट्टी लगात हूँ, आज तोड़त हूँ, ये दवाई ला हूँ, ये दवाई मारे हूँ। महूँ पूछत रहिथंव, मोला जानकारी मिलथे, मैं आप मन ला बतावत रहिथंव। तो अतके किथंव कि आज के वीडियो ल इही मेर समाप्त करत हन। वीडियो अच्छा लगे तो वीडियो लाइक करू, चैनल ला सब्सक्राइब करू। मिलबो आप मन ला नया ब्लॉग में, जब तक के लिए राम राम, जय श्री राम।